मेहनत करेवाळो हमारो फुफीरो छोरा दलपत आडे, रहिवासी सांडवा, वसंत नगर तांडा, ओर बाई कविताबाई आडे, ओंदुर साथोसाथ बेबीबाई परसराम चव्हाण, ओंदुर साथोसाथ हमारा मोट वहिनी निर्मलाबाई बाबूसिंग राठोड सांडवा, ओंदुर साथोसाथ हमारो फुफीरो छोरा गणपत आडे, ई सुद्धा हमेन सहकार्य कररोच। हमारो मोटो भाई दीपक राठोड, रहिवासी सांडवा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्र। आणि ओंदुर साथोसाथ हमारो काका पंडित फकीरा राठोड, सांडवा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। आणि हमारो काका नामदेव राठोड, सेवादास कला पथक मंडळ माई धर्मी मातारो पार्ट निभावाळो, ई सुद्धा सहकार्य कररोच। आणि कनेती हमेन प्रेम देवाळो हमारो ढोलकी वादक आणि म्युझिक सहकार्य करेवाळो हंसराज धुमा राठोड, सारगाव बंगला। आणि दुसरो हमारो शाहीर रमेश राठोड, ओंदुर साथोसाथ हमारो भेनोई सुभाष गोमा आडे दहीवाड, हमारो मासीरो छोरा सुधाकर राठोड आणि उल्हास भिकू राठोड शिळोना, ई सुद्धा आता हजर छ। आणि हमारे गामेरो सेन गोर गरीबेन सहकार्य करेवाळो, सेन कनेती प्रेम देवाळो आणि हमारो भाई सरपंच, ई सुद्धा आता आपणे विनायक बदू राठोड, ई सुद्धा आता अवेलेबल छ। की अतरा केताळी हम लेंगी कार्यक्रमेन सुरुवात कराचा। सेवालाल महाराज की। चाले काई रे बेटा मामोई।